हे गो किती जाता म्हणाला समज तुका लॉटरी गाडी बी लागली कार होय लागल तू कितको जातो कार लागल्यार आवनी कितको तले तुका दिसलो बर चिंतप घे हांव आनी समज तुका कोणे जाता 10,000 बीन दिले कितको करून 10,000 मुगे हाऊस वाईफान एक येता की तू छात मरे आणि आणि मागतो तर हांव तुका दिसलो आणि तुगे तारो प्रे हांव जाण लोकयातून सारकें कितें आहा म्हाका बेस्ट आहे मागाचा आहे ना आनी एक सांगपा लागलो तुगे पाकता मगो 1200 हाय ते दिगो म्हाका 1200 ते पाकता हाय 1200 राव रे 1200 रुपया हाय ती तू किती वास येता रे मुगे हुई किती असत ते आता हाय मग कोण सांगी रे तुका देश मार गाडी लागला तू गाडी मागे 10,000 दिला मागे तू 1200 रुपया पण आता तू काय सांगनास दोन ना रोकडा तू वास येलो असं नाही रे तू होई लिपोइन दो तितले कोणी तुका सांगू को किती पैसे आहाय म्हणून तू रोकडे खोटे आणून वाचन नाही लेव देस रे तू सांगकोची बोल मी तू पडपा ना तुका जाल्या बायले कर दे या 1200 आण म्हणून आई तू निगो असा चेक केलो सगळे सगळी चेक करतो चा बरा वास रोकडो येत तुका दे 100 रुपये दोता चल 100 आणि आधार म्हाका 100 तू बोंबले दो